अस्सलाम वालेकुम। अॼु आहे 10 मई ट्यूसडे ऐं सुबुह जा थिया आहिनि तक़रीबन 9:15। हीअ कुंड मुंहिंजी बिल्कुलु साफ़ु थी वई ऐं अॼु हिन में सिर्फ़ु नई बुहारी ऐं हिकिड़ो ॼारे लाइण वारो ब्रश हितां तव्हांखे ॾेखारियां ऐं हिकिड़ी स्टिक पई आहे जेका मूंखे कॾहिं कॾहिं कम में ईंदी आहे ऐं ज़हरा आई त उनखां मां इहे साफ़ु करायो। साफ़ु तीलियूं कढी हिन में विधियूं अथई। अञा हिननि मां वरी मां सॉर्ट आउट कंदमि। हे मुंहिंजो आउल आहे हिकिड़ो मुंहिंजो ॾाढो प्यारो हुयो पर हिनजी टंग भॼी पई आहे त हिनखे मूंखे वेल्डिंग कराइणी आहे। वेल्डिंग कराए पोइ मां हिनखे जेको आहे पेंट कंदसि वापसि ऐं हिन जूं सुतलियूं बि चेंज कंदमि जेके हिन जे मथां आहिनि। सो वीचारो इहो इंतज़ार में आहे। सो बहरहाल हितां जी सफ़ाई थी वई। कल्ह कुझु मां हिते सेटिंग कई ऐं पोयां भित जो हाल बुरो आहे। रेक बि जेकी लेडर आहे उहा बि मेरी थी विया, हर शइ मेरी थी विया। साफ़ु कयमि न कयमि फ़र्क़ु ई न पियो पर मुंहिंजी दिलि मुतमइन थी वई पोइ बि कुझु न कुझु। ऐं ॿियो जेको कमु कयो आहे हे हिननि बुहारियुनि मां कचिरो निकितो उहो हिते ॿधी रखियो आहे। जमादार ईंदो त उनखे ॾींदासीं ऐं ज़हरा सां गॾिजी ऐं मां हीअ मिटी हिते भरी आहे बाल्टी। हे नंढी वारी बाल्टी अलाए केॾियूं बाल्टियूं हिन में पयूं आहिनि माशाल्लाह पर मां हिनखे ढकु न ॾिनो आहे छो त हीअ मिटी थोरी आली आहे, हीअ ड्राई थिए त पोइ मां हिनखे ढके छॾींदमि। ढके पासे में पियो आहे, मिटी हिते स्टोर थी वई ऐं मूंखे हाणे अंदरिनि कुंडनि जे लाइ जॾहिं मिटी खपंदी हूअ मां ॿोरी भराए नर्सरीअ तां वठी ईंदी आहियां। हाणे मां न वठी ईंदमि छो त मां वटि इहा इलाही सारी मिटी आहे। ऑलरेडी मां इहे ॿ वॾा वॾा जेके आहिनि पॉट्स भरे रखिया आहिनि, नंढा भरे रखिया आहिनि ऐं हिन पॉट में बि सोचां थी त हिकिड़ो प्लांट हणां। साम्हूं हे तव्हां मुंहिंजी फिंगर टिप ते हे प्लांट ॾिसो, हे वारो इहो इलाही वॾो थी वियो आहे, किरे थो, हिनखे वॾे पॉट जी ज़रूरत आहे त हिनखे सोचां थी हिन में शिफ्ट कंदमि। सो इहो आहे सूरत हाल आहे। ऐं सुबुह खां ॿियो बि घणो कुझु कमु कयो अथमि ऐं मां इलाही ख़ुशि थी थियां छो त अॼु मां जीअं सोची जीअं प्लैनिंग कई उअं ई मुंहिंजो जेको आहे ॾींहुं शुरू थियो आहे। सो अलाह कंदो त सभु कम ईअं ई थींदा, सजायो ॾींहुं थींदो मुंहिंजी मर्ज़ी जे मुताबिक़। सो अंदरि तव्हांखे ॾेखारियां मां छा कयो आहे सुबुह खां। ऐं उनखां सवाइ अॼु मां हिन कमरे जी सफ़ाई न कराई आहे। मां ज़हरा खे चयमि मुंहिंजो कमिरो छॾे ॾे, मथे पोर्शन जी बि न कराईमांसि, मुंहिंजो छॾे ॾे। सुबुह मां नमाज़ पढ़ी वॉक करे मोटी आई आहियां। उनखां पोइ वेही मां हे पीसिस ॻंढिया आहिनि जेके मां राति जो कटिंग करे रखी ऐं हे अध में आहिनि। हे वेंदी त वरी मां सिलाई कंटिन्यू कंदमि। सो इहो मुंहिंजो स्टार्ट आहे अॼु जे ॾींहं जो। दरी बि मां बंदि करे छॾी इहा पासे वारी त मुंहिंजो पाड़े वारा निंड पिया हूंदा त जाॻनि न। सवेर सवेर 7 बजे मां सिलाई पई कयां। सो इहो आहे हाल अहिवाल। त हाणे हे जेके बि सिबी वेंदमि कटिंग अञा इलाही सारी माशाल्लाह थियल आहे। हिन पासे हिते रखिया अथमि हिनजे हेठां ही कटिंग थियल आहे। इहे सॼा सिबी पहिरियों काउंट कंदमि ऐं ॾिसंदमि त बाक़ी घणा था खुटनि। अॼु मूंखे ॿाहिरि बि वञिणो आहे घर खां, ट्यूसडे आहे त छोकिरीअ जो शादीअ जो रहियल सामान जेको आहे उहो वठी ईंदमि। सो सुबुह खां मुंहिंजो इहो ईअं ॾींहुं गुज़रियो आहे माशाल्लाह। अॼु सवेर खां जेको आहे मां इलाही एक्टिव रही आहियां अल्हम्दुलिल्लाह। बसि सुराण वञे तीअं मां एक्टिव थी वञा। जंहिं ॾींहुं सुराण घर में हूंदी आहे उन ॾींहुं मुंहिंजो सिर्फ़ु निंड जो टाइम हूंदो आहे। हिन महिल 11 थियण वारा आहिनि ऐं मां जेतिरी कटिंग हुई उहा मां सॼी सिबी चुकी आहियां ऐं हाणे थोरी देरि रेस्ट कंदमि छो त मां सुबुह खां कंटिन्यू कमु थी कयां ऐं उनखां पोइ कुझु कटिंग मां ॿी बि कंदमि ऐं टाइम थींदो तक़रीबन पोइ 11:45 11:30 मां ईअं निकिरी वेंदमि संडे ट्यूसडे बाज़ार जे लाइ। जहिड़े बि ॾींहुं लॻे न बाज़ार उहा असांजे लाइ संडे बाज़ार आहे। सो स्कूल में ईअं थींदो ॿार सुबुह जो त गुड मॉर्निंग कंदा क्लास में, शाम जो बि किथे मिली वेंदा त चवंदा गुड मॉर्निंग मिस, आदत थी वेंदी आहे। सो असांखे बि संडे बाज़ार जी आदत आहे। कुझु कटिंग्स बचियूं आहिनि पर ज़ाहिर आहे हिननि सां वरी जेको मूंखे कपिड़ो मिलाए करे सिबणो आहे उहो खुटो आहे। कपिड़ो न खुटो आहे, कटियल खुटो आहे त वरी उनखे मां कंप्लीट कंदमि। सो फ़िलहालु रेस्ट कंदमि। हिन महिल 11:30 खां मथे थियो आहे टाइम, 11:15 थियण वारा हूंदा ऐं मां वञा थी ॿाहिरि। अॼु असां हिन क्यारी मां ॾाढी मिटी कढी आहे ऐं हाणे मूं वटि एतिरी अंदरि गुंजाइश कोन्हे त मां ॿी मिटी बि कढी हिते रखां। इन करे हाणे जेको थियो सो बाक़ी जॾहिं हिनखे पाणी ॾींदमि त वरी मां हिनखे पाणीअ सां ई लेवल करे छॾींदमि। अञा बि एतिरी मिटी आहे जो हे कुकड़ियूं जॾहिं खोटींदियूं न त इहा ॿाहिरि ई किरंदी पर पोइ बि मां इलाही सारी मिटी जेका सेव करे वरिती आहे। सो हाणे वञा थी ऐं वापसी ते जेका बि शॉपिंग करे ईंदमि उहा तव्हां सां शेयर कंदमि। मां तक़रीबन 1.25 कलाक में वापसि आई आहियां ऐं हाणे अज़ान अचनि लॻी आहे ॿिए पहिरीं जी। पंहिंजे घर जे लाइ मां फ्रूट पतो ज़रदालू आहिनि, पपीतो, चीकू, आड़ू, केला
ऐं भाॼीअ में रुगो ही नंढड़ी बंदगोभी सुराण खे थी खपे अलाए छाजे लाइ, ऐं खीरा वरिता। ऐं उनखां अलावा मज़े मज़े जी शॉपिंग कई, उहा तव्हां सां शेयर थी कयां। हाणे सभिनी खां पहिरियों त ही चादरुनि जा पीसिस, दस्तरख़्वान, नंढा नंढा पर्दा, यानी एतिरो हिकु हिकु पीस आहे जेतिरे में तव्हां ॾिसो था ही ॻंढि ॿधल आहे। हे सेकेंड हैंड कपिड़नि मां रिलिन जे अंदरां लाइ, सो इहे वॉश थींदा ऐं पोइ रिलिन में वेंदा। हे तक़रीबन 2 रिलिन जो आहे, जंहिंमां हिकिड़ी त मां सिबां थी हाणे उन में विझंदमि, हिकिड़ी पोइ रखां थी, छो त सस्तो मिलियो ऐं काफ़ी जेको मुनासिबु कपिड़ो हुयो साइज़ में टुकड़ा। ॿियो हे वरितमि, हे हॉटपॉट ऐं कूलर जो सेट हुन छोकिरी शादीअ लाइ। हे हिकिड़ो वाटर सेट, हे थर्मास वरितो चांहि जो, हिन में 6 मग आहिनि, ब्राउन थर्मास वरितो ऐं ब्राउन मग्स वरिता। उनखां सवाइ थकिजी पिया मिलाई। ऐं हे देगड़ी मां पहिरीं वठी आई हुयमि, उन्हनि सां हे टर्नर वग़ैरह वग़ैरह जेके बि हूंदा आहिनि ज़रूरी सामान। ऐं हिकिड़ियूं विहाणनि जूं छऊं पियूं मिलनि, हिननि ते मां हैरान आहियां। हे बिल्कुलु नए कपिड़े जूं आहिनि, पर आहिनि हुन सेकेंड हैंड सामान मां बिल्कुलु ब्रांड न्यू, यूज़ड न आहिनि। त हिकिड़ी विहाणे जी छव मिले पई 100 रुपए जूं 3, ठीकु आहे। त हे मां वठी आई आहियां, हालांकि मूंखे ज़रूरत कान्हे, मां हुतां आइडियाज़ सां इलाही सारियूं वरितियूं। अच्छा आहिनि कीअं, हिकिड़ी साइड हिकिड़ी हे ॾिसो प्लेन आहे त हे प्रिंटेड आहे, अहिड़ी तरह सभिनीनि में ईअं ई आहे जीअं हिन में। हे मूंखे ॾाढो पियो वणे, त हे मां मुख़्तलिफ़ माण्हुनि खे गिफ्ट ॾींदमि न, जीअं ॻोठ मां मूंखे को न को गिफ्ट ॾिए थो त कंहिंखे मां बि हे गिफ्ट में ॾेई थी सघां। त बिल्कुलु नयूं ब्रांडेड मूंखे ॾाढियूं वणियूं। त हे मां 200 रुपए जूं 6 विहाणनि जूं छऊं वरितियूं। इहो बि पॉसिबल आहे त हिननि मां अगरि हाणे जी हीअ मूंखे ॾाढी थी वणे, हिन ते सॼा बुक्स ठहियल आहिनि, मे बि मां हीअ सुगंध खे ॾेई छॾियां या सुराण खे ॾियां, छो त किताबनि जूं दीवानियूं आहिनि, ठीकु आहे न। सो लिखियलु अलाए कहिड़ी ॿोली अथनि। इन खां सवाइ ॿियो हे कपिड़ो मिलियो मूंखे, उफ़ ख़ुदाया, हे उहो कपिड़ो आहे जेको ऑनलाइन मां 300 सेल में 300 ऐं हूअं 350 रुपया मीटर मिलंदो आहे, मीटर बि न गज़। मां तव्हांखे प्रिंट्स ॾेखारियां थी, उहो मूंखे 150 रुपए में 150 रुपए गज़ में मिलियो, सेम इहा ई जॉन कंपनी, ठीकु आहे। सो मां प्रिंट्स तव्हांखे ॾेखारियां थी, प्रिंट्स जी ख़ूबसूरती ॾिसो न। हे 1.5 मीटर जो पीस हुयो त मां 1.5 मीटर ई खयो। अच्छा हिन में छा आहे, हे हीअं आहिनि कटियल, कॾहिं कॾहिं को डिफेक्टेड, कंहिंमें का विच में लाइन हूंदी या दाग हूंदो, पर जॾहिं त मूंखे खपनि था पंहिंजे पैचवर्क लाइ त मूंखे त फ़र्क़ु ई नथो पए, मुंहिंजा त कटिंग में निकिरी वेंदा उहे। हिकिड़ो इहो वरितमि, हे प्रिंट मूंखे ॾाढो वणियो, हिन में बि जीअं हे डिफेक्ट आहे त हितां पूरो वाइट पीस जेको आहे गाइबु आहे प्रिंट, त पर को मसइलो न आहे, मां त वाइट खे बि वाइट जी जाइ ते यूज़ कंदमि। हे मां वरितो उन रिलीअ जे लाइ जेका मां सिबी रही आहियां, ब्लैक एंड वाइट ऐं रेड, त उन जे लाइ मूंखे हेठियों तह ॾाढो सुठो लॻो, ठीकु आहे। सो हिकिड़ो पर्पल प्रिंट पंहिंजे लाइ हे वाह जो आहे। ऐं हे ॾिसो, हे ॾिसो हिन में हे डिफेक्ट हुयो, सॼे जे विच में हीअ पटी आहे, बाक़ी कपिड़ो उहो ई आहे। 1 मीटर इहो वरितमि। हे जेतिरो पीस हुयो मच्छियूं ऐं ॿिलियूं, उफ़ मां ॾाढो पियो वणे न मूंखे, ॾाढो। मे बि मां हिननि मां हादिया राजीअ जा शॉर्ट्स ठाहे छॾियां। हे ॾिसो केॾो ज़बरदस्तु आहे, त हे 1 मीटर इहे वरिता। सो इहा टोटल मां ख़रीदारी कई, मुंहिंजो त वस न पियो पुॼे त मां जेके पैसा खणी वई हुयमि सभिनीनि जो कपिड़ो ई वठी अचां हा, छो त हे उहो ई कपिड़ो आहे जेको ऑनलाइन मां वठंदी आहियां, ठीकु आहे। सो ॾाढो मूंखे मज़ो आयो। हे कुकड़नि वारो प्रिंट, हे ॿिलियुनि वारो ऐं डॉट्स वारो, हे सनफ्लावर्स न आहिनि, हे डेज़ीज़ आहिनि, ऐं हे वाह वाह। सो बाक़ी हे त हुन रिलीअ जो हेठियों त ठाहींदमि, रिली मुंहिंजी इनशाला 1-2 ॾींहंनि में कंप्लीट थी वेंदी, त मां बेइंतहा ख़ुशि आहियां। इहा मुंहिंजी ज़बरदस्त क़िस्म जी शॉपिंग आहे। घर जे लाइ इहो ई बसि फ्रूट वरितो ऐं थोरी आहे सब्ज़ी। हे विहाणनि जूं छऊं मोस्टली हितां गिफ्ट में वेंदियूं, केॾे न केॾे, बल्कि सभिनी ॾे। ऐं ॿिए दफ़े बि वठी ईंदमि इनशाला, उहो मां ॾिसी छॾियमि स्टॉल, छो त हाणे मां उन्हनि ते बीहण छॾे ॾिनो आहे न। मुंहिंजे पंहिंजो घरु एतिरो माशाला भरियल आहे हर शइ सां, जो मूंखे ज़रूरत ई कोन्हे, पर जो मां हे कपिड़ो ॾिठो त बसि हिन ते त मुंहिंजो दिमाग़ु ख़राबु थी वियो सफ़ा। सो मोस्टली त मुंहिंजो पैचवर्क जो आहे, पर जीअं हे अहिड़े टाइप जो हे आहे, जीअं हिन मां हिननि जा ठही था सघनि हादिया राजीअ जा, या हुन ॿिलियुनि वारे मां शॉर्ट्स ठाहींदमि, उहो पोइ ॾिसंदमि, उहो जॾहिं हिते अचनि त पोइ सिलाई कंदमि। या छो त उहा मूंखे मापे करे करणी पवंदी। हे थां जेके मां पहिरियों वठी आई हुयमि संडे ते, इहे हिते पिया आहिनि, अॼु वारा बि हिते पिया आहिनि। हे टर्नर्स वग़ैरह माशाला इलाही, हाणे मुंहिंजे तरफ़ां जेतिरो टारगेट हो उहो पूरो थी वियो आहे। सो अॼु मां हिननि जूं पिक्चर्स कढंदमि त वरी जीअं सभिनी खे ॾेखारे बि सघां जिन जो कंट्रीब्यूशन आहे। त हाणे इंतिहाई
गर्मी आहे, विंझंदमि, नमाज़ पढ़ंदमि ऐं लंच ठाहिण जो मुंहिंजो को इरादो कोन्हे। ऐं अॼु जेको आहे मां हिकिड़ा चिकन टोस्ट ठाहिया, ईद खां पहिरीं फ्रीज़ कया हुआ त पंहिंजे भाणेजनि खे पचाए खारायमि, ख़ूब उहे 2-3 अञा पिया आहिनि। त लंच में जेको आहे मां उहे कंदमि फ्राए। ऐं उनखां सवाइ जेको आहे राति जे लाइ बचियल पिया आहिनि पटाटनि जा कटलेट्स, उहे ऐं चांवर पचंदा फ्रेश ऐं कटलेट्स कल्ह वारा। सो हाणे कुझु फ्रूट त धोई फ्रिज में रखंदमि, थेलियुनि मां कढंदमि। ज़ाहिर गर्मी आहे ॾाढी ऐं बेइंतहा महांगियूं शयूं आहिनि, बसि अलाह खाराए थो, असांजी काई औकात का हैसियत न आहे, शुक्र अल्हम्दुलिल्लाह। सो हिननि खे टिकाणे लॻाए पोइ मां वेंदमि, वींजी नमाज़ पढ़ंदमि, पोइ अची टोस्ट फ्राए कंदमि। 1:45 थिया आहिनि, वींजी आई आहियां, नमाज़ कोन पढ़ियमि छो त ॾाढी बुख लॻी आहे। ऐं हे टोस्ट जेके आहिनि फ्रीज़ थियल हुया त उहे हाणे पचायां थी। इहो असांजो लंच आहे ऐं इन टोस्ट सां गॾु कुझु फ्रूट बि आहे, तंहिंजे करे असांजो जेको आहे हिन महिल टाइम पास थी वेंदो ॾाढे चङे नमूने सां। ऐं सही सीधी ॻाल्हि आहे, हे खाइण खां पोइ वरी ॿियो कुझु खाइण जी दिलि बि न चाहींदी आहे। सो इहे फ्राए था थियनि, इहो लंच करण खां पोइ तेसिताईं सुराण बि अची वेंदी इंशाअल्लाह, पोइ वञी नमाज़ पढ़ंदमि। सांझी जी नमाज़ पढ़ी वरिती आहे, हिते चांवर था पचनि। ऐं ॿी ॻाल्हि त मां जेको आहे मंझंदि जी मानी खाई नमाज़ पढ़ी सुम्ही पियमि बेख़बर थी, छो त सुबुह खां कमु पई कयां। ऐं हे दाल करेला बचियल पिया, उहे बि गरम थी कयां, ऐं कटलेट्स आहिनि उहे बि गरम कंदमि हाणे, त इहो थी वेंदो असांजो राति जो खाधो। सो इहो सॼो हिते कमु थो हले। तव्हां खां मां हाणे मोकिलाईंदमि अॼु जो व्लॉग, ॿुधाइजो तव्हांखे कीअं लॻो। जेतिरो बि हुयो मां तव्हां सां शेयर कयो आहे, जेको कुझु बि मां कयो आहे। सो अलाह साईं तव्हांखे ख़ुशि रखे, हमेशह आबाद सलामत हुजो। इंशाअल्लाह ज़िंदगी रही त सुभाणे वारे व्लॉग में वरी मिलंदासीं। तेसिताईं अलाह वाही।